Tursus has a plan to make Goa net zero over 2024. We solarize, hybridize. But wait, we need your help. Join the revolution. Give a missed call on 828693 8286. 40 नांवां आसा. तातूंत बरेचशे गोंयचेच लिडर आसात, आमचे नॅशनल लिडर. ताचे भितर आमचे प्रायम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी, आमच्या पार्टीचे अध्यक्ष जगत प्रकाश नड्डाजी, आमचे डिफेन्स मिनिस्टर राजनाथ सिंगजी, होम मिनिस्टर अमित शाहजी, आमचे मिनिस्टर नितीन गडकरीजी, हे आमचे सगळे भायले आपल्या सेंट्रलांतले लिडर जी नांवां आसात की जे स्टार कॅम्पेनर म्हणून गोंयांक लागून हें केल्लें आसा. गोंयचे जे लिडर आसात ताचे भितर चीफ मिनिस्टर डॉक्टर प्रमोद सावंत, स्टेट प्रेसिडेंट सदानंद शेट तानावडे, स्मृती इराणी, देवेंद्र फडणवीस, अभय पाटील बेळगांवचे आमदार, आशीष सूद आमचे दिल्लीचे आनी गोंयचे इलेक्शन प्रभारी, आमचे आदले प्रभारी सिटी रवीजी, हेल्थ मिनिस्टर विश्वजीत राणे, आमचे इंडस्ट्री मिनिस्टर माविन गुदिनो, आमचे वॉटर रिसोर्सीस मिनिस्टर सुभाष शिरोडकर, एग्रीकल्चर मिनिस्टर रवी नायक, आमचे पर्यटन मिनिस्टर टुरिझम मिनिस्टर रोहनबाब खवटे, सोशल वेलफेअरचे मंत्री सुभाष फळदेसाय, त्यानंतर आमचे निळकंठबाब हलनकर, गोविंद गावडे, अलेक्स सिकेर, विनय तेंडुलकर, चंद्रकांत कवडेकर, नरेंद्र सावयकर, दामोदर नायक, दिगंबर कामत, मायकल लोबो, प्रेमेंद्र शेठ, निलेश काब्राल, संकल रामणकर, कृष्णा साळकर, गणेश गांवकर, सर्वानंद भगत, सिद्धार्थ कुंकळकर, आरती बांदोडकर, सुलक्षणा सावंत, समीर मांद्रेकर, तुळशीदास नायक आणि महानंद अशोककर असे एकूण 40 नांवां म्हणजे दोन्ही जिल्ह्याचे अध्यक्ष भितर 40 जे नांवां आसात. रोड शो आणि पब्लिक मिटींग दोन्ही घातले ना? भितर ना एखाद्यान रोड शो केलो जाल्यार तिची पब्लीक मिटींग जावची ना. पब्लीक मिटींग केली जाल्यार रोड शो जावचो ना. भितरले एक कितें तरी करप. हिशोब तर लोक तितले गॅदर जावं जाय न्ही. बट अशें